बानी ला सुनना हे। हाँ जी। भागहूँ त भागहूँ कहाँ? अच्छा। तो तीसरा राजा कथे, तैं ह पागल हस बड़े भइया। हाँ जी। अरे हमर काम हे राजा के संग आए हन लड़ाई करना। हाँ। इहाँ जीवन मरण की बात कोन कहे? हाँ। 84 लाख योनि में मनुष्य योनि। हाँ। आसान हे कथा काय? 84 लाख योनि होथे। हमर काकी सास ला कहाथों, नइ सुनत हे का? 84 लाख योनि में मनुष्य योनि बड़ा दुर्लभ हे। जय हो। अब कुकुर मन ला थोड़ी कहिहा भागवा सुने यहाँ कहिके। अच्छा। ये तो मनुष्य के धर्म हे भइया हो। हाँ। हैं? तो 84 लाख होथे, 1 लाख ला हमर ददा नइ देखे। अच्छा। के प्रकार के कुकुर होथे तेला नइ जानन। जय हो। हमन 10-12 प्रकार के देखे हन, झब्बू कुकुर, लाली, चितकबरा, आय ना हो? हाँ। अउ इहाँ एनटीपीसी म हरियर पीला होवत होही, तेला नइ जानन बाबा। जय हो। तो 84 लाख होथे, 1 लाख ला तो हमर ददा नइ देखे हे। हाँ। सूक्ष्म जीव से लेके भयंकर डायनासोर तक। वाह भाई। तो बहिनी हो, ये बता दंव मैं का? का? आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे कि नइ पाय? कई झन मन कथे, दीदी, 84 लाख योनि म मनुष्य योनि एके बार आथे। हाँ। त ओह तोर चाल म आथे। जय हो। अरे भइया, आमा के पेड़ म आमा फरही। हाँ। अउ सीजन नहके के बाद कहूँ कहिबे केरा फरे त हमर ददा के नइ लागे। वाह भाई वाह। त आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे। हाँ। अउ भगवान जानथे कि आदमी हो के भी भागवत सुने नइ आय, कथा सुने नइ आय, न सभा म ताली बजाय नइ आय। हाँ। त भई गे रे, एला टारो कथे, एला कुकुर बिलई जनम दो कथे। जय हो। जेन धर्म के चीज म सहयोग प्रदान दान पुण्य नइ करे, वही आदमी ह जीव म भटकत रथे। जय हो। अउ जेन मनुष्य अपन परिचय देते हुए भागवत में आथे, सहयोग प्रदान करथे, दान पुण्य करथे, यज्ञ करथे, जेन फ्री म कैमरा चलाय आथे, ते मन ला भगवान ह जय हो। तो खाही का बेचारा? हैं? मैं तो भेजवावत हूँ चउर ला। जय हो। 1 रुपया किलो में बंटवात हूँ, तेन फोकट। जय हो। त कथे का? का? हे परमात्मा, ए अइसे युद्ध चलत हे जइसे आने वाले परलय आ जाए ना हो जाए। हाँ। तो कथे जब परलय हो जाही, तब हार अउ जीत काखर होही, ये तो समझ नइ आही। वाह। तो तीसरा देवता कथे, तुमन सफल ह पागल हव भइया। हाँ। अरे जहाँ धर्म है वहाँ कृष्ण, हाँ। और जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं। भोला ला पूछे पार्वती, वो शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, वो ए पार्वती, ते कोन कोती? ध्यान देबे सीपत कोती। हाँ। Ladies and gents, ladies and gents. Gents. त एमन अलग-अलग क्यों बैठा है, अइसे कहा। जय हो। शंकर भगवान कथे, गांजा मैं पियत हंव, नशा तोला चढ़त हे बही। लेडीज अउ जेंट्स म तैं नइ पाबे सोर। हाँ। पार्वती कथे, भोला, का बतावंव तोला? एक बात बतावा मोला। जय हो। तुंहर तो दुनिया म कथे कि नारी ला पुरुष ले कम झन समझे कर। हाँ। अई, पुरुष ले? त कथे, हाँ, नारी मन घला पुरुष ले कोई कम नइ रहे। हाँ। त कथे, हाँ, एखरे बर दुनिया बिगड़त हे। कैसे? नारी को नारी रहने दो और पुरुष को पुरुष रहने दो। तभी दुनिया का कल्याण है, अन्यथा सर्वनाश है। जय हो। तो कैसे? कैसे? ये संसार में अत्याचार होथे त काबर होथे? काबर? तुम गोड़ के ला मुड़ म पहिनत हा त नहीं? जय हो। आगे कथा म बताहूं का होही तेला। अतका कर महफिल म नारी अउ पुरुष तोला समझ नहीं आथे तो कथे नहीं आथे। काबर? काबर? नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान। हाँ। अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। दाई ददा हो, मैं आप मन मेर एखर बर आए हंव, शरद भैया मोला बुलवाए हे एखर बर, हाँ। कि यहाँ ज्ञान के माला के प्रचार करना हे। हाँ। हमर मेलाराम साहू भैया के भी कहना हे। हाँ, राजेश्वरी भाभी भी हे। ओखर तो नामे हे राजेश्वरी महाराज। हाँ। अउ कहाँ कहाँ के राज करही तेला वही जाने। हाँ। तो दीदी बहिनी मन ला मैं निवेदन करथंव कि नारी नारी मत कहो, मत कहो। नारी नर की शान, और नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद। तो पार्वती कथे, भोला, का बताऊं तोला? भगवान कसम एक बात बतावा मोला। का बात हे? कि ये नारी मन के मतलब का होथे? का होथे? तो कथे मर्यादा के नाम नारी। हाँ। मर्यादा के नाम नारी। तो बहिनी हो, ये मर्यादा ला मत भुलावा। जब तुही मन जींस पैंट पहिन लेहा, तुही मन टी शर्ट पहिन लेहा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा थोरी पहिनही। जय हो। तो यही लाज रखिहा बहिनी हो कि ये संसार में नारी के सम्मान होथे। जय हो। या देवी सर्वभूतेषु वह लज्जा रूपेण संस्थिता। संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। एह नारी मन ला कहत हे, या देवी सर्वभूतेषु लज्जा रूपेण संस्थिता। मर्यादा के नाम नारी हे, लाज रूपणी नारी हे। अगर नारीच मन लाज ला हमन छोड़ देबो, तो संसार में होही का? जय हो। जो नहीं होना चाहिए, वो होवत हे। आज महाभारत होइस काबर हे? पार्वती कथे, प्रभु, का बात हे? तुमन तो कहे हा कि जब जब नारी पर अत्याचार होथे, तब तब भगवान अवतार लेथे। जय हो। तो भगवान है तो है कहाँ? अच्छा। तो कथे, देख, कौरव अउ पांडव दल के बीच में लड़ाई होथे। ओ देहे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ? एक तरफ यो पांचों भाई पांडव हे भोला। एक तरफ यो कौरव दल के सेना हो भोला। रामा। ये तरफ तो करण अर्जुन के माते लड़ाई हे, अउ दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा लेके मचलत भीमसेन आगे चल भैया। मचलत भीमसेन आगे बढ़े भैया। वो तो भीमा सेना हवय गा। भीमसेन दोनों सेना के बीच में घुस गए। हाँ? भीमसेन मने मन में सोचे, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ। त ये सेना सेना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ। अउ जब तक उपद्रव मैं नहीं करिहंव, हाँ। तब तक भीमसेन के कहना हे कि कौरव मन सामने नहीं आए। जय हो। कौरव के रथ पांडव डहर जात देखे, हाँ। तब केदारी गदाधारी भीमसेन रथ के पहिया म गदा ला घुसाए। हाँ। तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ। तब के गदाधारी भीमसेन ताकत धर अपन बल ला बढ़ावे का। धरा रा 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 रा। भीमसेन जब हाथ के रथ के गदा ला जब रथ के ऊपर फेंके, हाँ। तो रथ धरे रहे तेनो चूरा चूर, हाँ। अउ नीचे म दब गे रहे तेनो चूरा चूर। तेनो चूरा चूर। वाह भाई। भीमसेन के हाथ में आठ घोड़ा अउ दो लड़ने वाला सारथी। वाह भाई वाह। का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। ए, दोनों दल में मर गे कहिके कहन लागे ये भाई। सेना कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ।" बिचारा नीचे में दबे रहे, तेनो मन कथे, "हमला बचाओ, बचाओ।" भीमसेन कथे, "बचाने वाला ला कम से कम सामने म तो बुला।" जय हो। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। ओती दुशासन मन में सोचे, हाँ। सेना सेना में खलबली मचे हे, हो सकथे पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। वाह भाई वाह। ये सोच के जब दुशासन आगे बढ़े, हाँ। अउ वही मेर जाके हपचा गे, तेन समय भीमसेन खड़े रहे। वाह भाई। का बतावंव भाई, वही समय वही। भीमसेन, हाँ? मारे के तैयारी जब करे, हाँ। तो दुशासन कहे, "बाप रे बाप।" अच्छा। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए होही। हाँ। ये तो भीमसेन हे। अच्छा। सेना मन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं बोलहूँ नहीं, तब तक सेना ला छोड़ने वाला नहीं। हाँ जी। पीछे तरफ से दुशासन। अच्छा। भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोले गा, कहना मानो हमार। अरे भीमसेन। हाँ। सेना के साथ में कोई फायदा नहीं। अच्छा। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। वाह भाई वाह। तब केदारी कन्हैया। हाँ। ये कन्हैया हरे। अजय भीमसेन, हाँ? सेना के साथ में माँ कसम कोई फायदा नहीं। हाँ? अगर तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़। वाह भाई वाह। भीमसेन दुशासन के बोली ला सुन के पीछे पलट। वाह भाई। आज 17वाँ दिन के लड़ाई म तोर मोर मुलाकात हो हे, हाँ। तो ये सेना मन ल मार के मैं का करूँ? हाँ। धक्का मार के कहे, "जाओ, काय बोकर बोकर मुँह देखत?" वाह भाई वाह। हैं? हाँ जी। अरे मोर संग तो लड़ने वाला मोर सामने में आगे हे। हाँ। बोल दुशासन, कइसे लड़ाई लड़बे? अच्छा। दुशासन कहे, बाप रे बाप, गदा युद्ध कहत हव, त गुरु द्रोणा में सीखे तो सीखे, भैया बलराम में जाके अलग जाके। वाह भाई वाह। तो गदा युद्ध में तो बिल्कुल भीम के सामने जीरो हूँ। वाह भाई। तो गदा युद्ध नहीं भैया, हाँ। लड़ना है तो मल्ल युद्ध हो जाए। वाह भाई वाह। भीमसेन अपन गदा ला चुपचाप, दुशासन घला अपन गदा ला। वो तो जंघा ला मिलावत हवय। ए रागी। हाँ? दुशासन अउ भीम के लड़ाई अइसे जमे रहे, हाँ? जइसे ईंटा अउ सीमेंट के पकड़ रथे। वाह भाई वाह। अइसे ढंग के तेल लगा हे, का तेल लगा हे? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा हे। जय हो। लड़इया मन सरसों तेल नहीं लगाही, त का तेल लगाही? हाँ। अउ वो चकचिक चकचिक म फिसलय तो कहिबे, तब के धक्के मारे। वो तो पटकी के पटका। दुशासन। हाँ जी। याद कर ले। हाँ। जो तोर ये सभा में तोर प्राण की रक्षा करे। हाँ जी। दुशासन कहे, बचाओ! हाँ? बचाओ, बचाओ, बचाओ। तो वहां कौन बचाने वाला है? हाँ जी। तब के खिसिया गए, तब भीमसेन कहे, अरे वो नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले जो तोर प्राण की रक्षा करे। हाँ। कोई है कौरव या पांडव दल में हाँ जी। जो दुशासन की प्राण की रक्षा करे? हाँ। अर्जुन कहे ले, कौरव ला कहे त कहे पांडव दल ला चिल्लावत। हाँ जी। तो का मैं चूड़ी पहिने हंव जी? हाँ। कृष्ण भगवान ला कहे, हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। एक झन दुशासन ला का पछाड़े हे? भीमसेन अपन आप ला शेर समझे। वाह भाई वाह। तो लेके चल तो मोर रथ ला। हाँ। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, तोला भीमसेन के ताकत के अंदाजा नहीं हे तो मैं बताऊं? हाँ। तो अर्जुन कहे, कैसे? का बात है? अई एला नइ जानों ददा मोर। काला नहीं जाना जी? एला, हे अर्जुन, हे पार्थ, ये संसार माया है, धूप तो कभी छाया है। जय हो। ये संसार को देखो पार्थ, अपने माया के चक्कर में मुझे समझते नहीं है। जय हो। जहां सुख सुविधा और सब सरल होता है, वही मनुष्यों का डेरा होता है। जय हो। हे पार्थ, ये संसार माया है, दो दिन की जिंदगानी है। इस ज्ञान की गंगा में डुबकी लगा लो पार्थ। समझो, जब मुझको लोग जानते हैं तभी मानते हैं। जय हो। जो मुझे नहीं जानते वो नहीं मानते। जय हो। अई एला हम नइ जानन गा जम्मो रथिया के झगड़ा। एला नइ जाने गा जम्मो रथिया के झगड़ा। बोल वृंदावन बिहारी लाल की। कृष्ण भगवान कहे, का? एला नइ जानस अर्जुन। का बात है? मैं तोर मेर जो प्रश्न पूछत हंव, भगवान कसम, ओही ल बताबे न तो ठीक नहीं होय। का बात है? तो कहे का? कैसे महाराज? का बात है? बाग बिना माली के। हाँ। बाग बिना माली के। ससुरार बिना साली के। होगे तोर बिहाव? नहीं होय। त तोर बाई के का होही कथंव? ओह कुंवारी बइठे हे। जय हो। हैं? बाग बिना माली के, हाँ। ससुरार बिना साली के। अउ सभा बिन ताली के कोई मजा नहीं आय। जय हो। तो जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। हाँ। नहीं समझत हस छत्तीसगढ़ी। जेन बजाही ताली ओखर भाग्य नहीं होवय खाली। अउ भगवान कसम जेन नहीं बजाही ताली ओखर खीसा होही। जय हो। जा रे बैंक म चोरी हो जाय तुंहर मन के। त ताली के कंजूसई झन करिहा। मैं केहेंव ना, 1 घंटा म रफा दफा कर दूं, इही में ले कथा ला मैं हम। अई एला नइ जाने गा जम्मो रथिया के झगड़ा। कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात है? सतयुग में एक ठन लइका हो रहिस। कैसे लइका? सतयुग में कथे, हाँ, सतयुग म एक ठन लइका हो रिसे, हाँ। ओहू लइका बिन ददा के लइका ए ददा। कृष्ण भगवान कथे, सतयुग म? तो कथे, हाँ। बिन ददा के लइका? हाँ जी। तो कथे, कइसे? तो बिन ददा के लइका कोन ए? कोन ए? जेन बताही तेला इनाम दिए जाही। नोनी पीला मन ला कथों मैं। कोन कोन भागवत सुनथे, हाथ उठा। ईमान लेके ओ नइ सुनय का ए मन ओ। मैं तो शुरू जानत हँव, सुते ला तो आथा, पंखा के सब सुविधा हे इहाँ, कूलर मन के, हैं? कई झन मन कुर्सी म लमाए लमाए हे, मच्छर मन घुसर के निकल जात हे। हाँ। अउ ये तो सुरसा के पिक्चर, इखरे मन के देख। तो सतयुग म काखर लइका ए? काखर? बिन ददा के। अई ओ नोनी उठी त मैं कथंव बताही कहूँ कहत। जगह बदलत हे ओ, हाँ। ओ कूलर के हवा नइ आथे ना ओ मेर। हाँ। एती के छोकरा पीला मन I know कहत हे ले। ठीक कहत हे। तो बता दो कि सतयुग में कोन लइका ए? जोर से ताली बजाहा, तभे बजाहा। ए मन अकबकाए मोला देखत रथे, मुंह ल उफार के। हेलो। को जन दई काय कही ना काय कहत। त कोन लइका ए सतयुग म नइ जानव? कोन लइका ए? घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। ए, घर घर म हवय गणेश देवता निहुरा के मैं भैया। मैं पैया लागंव ये दे, मैं पैया लागंव। मैं पैया लागंव दादा। ओए, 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 जय हो। मैं पैया लागंव ये दे, मैं पैया लागंव। घर घर मा हवय गणेश देवता निहुरा के। बोल गणेश भगवान की। त सतयुग में गणेश भगवान के जब जन्म होइन, त पार्वती ह कहिन कि र तो आज असनांदे जांव। हाँ। अउ असनांदे जाहूं, त ये गुफा डहर जाहूं। अच्छा। अंदर के तरी के भीतरी में। वाह भाई वाह। तो कोई तो बॉडीगार्ड रहना जरूरी है। हाँ। हैं? जइसे देवी मन नहाथे त लंगुरवा अउ भैरो रखवार करथे। हाँ। आज भी रतनपुर के नियम हे, जब देवी के जेवारा ठंडा होही तो भैरो अउ गिरजा बन में हनुमान जी ला नरियर देहे बिना नइ हो। जय हो। काबर? नारी के रक्षा वही मन करथे। जय हो। तो पार्वती सोचिन कि नंदी महाराज ला बुलाए जाए। नंदी महाराज ला बुला के ले आनिन। हाँ। नंदी महाराज ला कथे, दुआरी म बइठे बइठे टुकुर टुकुर झांकत रहिबे। हाँ। कोनो ला आन जान झन देबे। हाँ जी। अउ बिचारी अंदर म चल दिस। हाँ। अउ एती शंकर भगवान टेंशन के मारे खोजत हे बइहाय। हाँ। अउ खोजत खोजत नंदी महाराज ला पूछे, "ए नंदी महाराज, हाँ। पार्वती है कहाँ?" "अंदर है।" जय हो। तो कथे, "अच्छा, तो का करत हे?" तो कथे, "असनांदे गे हे।" अउ पार्वती जइसे नहात रहे पानी में, शंकर भगवान के परछाई पहुंच गे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। तब पार्वती गुस्सा के मारे बइला मेर जाके कथे, "ए नंदी महाराज, तोला मैं चौकीदारी बर रखे रहेंव, हाँ। अउ महादेव ला अंदर में आन दिए। जाओ, आज के बाद तैं मोर मंदिर म झन रहिबे।" जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। अब गुस्सा के मारे पार्वती अमावस्या के रात में जो मइल के सिसका ल छोड़ाई तो कही दे। जय हो। धरा रा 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 रा। आहा। मइल ला छोड़ाते हुए एक पुतला के निर्माण करत हे। ओ लइका ला पुतला बना दीन। हाँ। अउ ओ लइका के पुतला के म जीव पार दीन। जय हो। ए पेट वाले ह तो भइगे, ओ मही ह पेट कस करहूं त हे मोर ह बने। जय हो। त ओ पुतला म जीव पार दीन। हाँ। अउ ओ पुतला कथे, जो आज्ञा मातेश्वरी। जय हो। मैं कौन हूँ? पार्वती कथे, तैं मोर बेटा अस बेटा। जय हो। त नाम क्या है? तो कथे, बेटा, मैं गौरी हूँ और गौरी अपने गणना से तुमको उत्पत्ति की है। आज के बाद तुम्हारा गणपति नाम होगा। जय हो। बोल दे गणपति महाराज की। क्योंकि गौरी के गणना से गणपति हुआ है। जय हो। त कथे, क्या आज्ञा है? तो एक ही आज्ञा है, जो संतान अपनी माँ की सेवा करता है, हाँ। वो संसार में ऊंचा पद कहलाता है। जय हो। वही बैकुंठ से ऊंचा गौलोक धाम जाता है। जय हो। अउ जेन माँ बाप के सेवा नहीं करे बेटा, चाहे कतको यज्ञ, पूजा पाठ, अश्वमेघ करवा ले, वो नरक के ही अधिकारी होथे। जय हो। क्योंकि जो माँ बाप का इज्जत नहीं करता, जो माँ बाप की सेवा नहीं करता, जेन माँ बाप ला जबान लड़ाथे, आंख देखाथे, वृद्धा आश्रम में भेजाथे, ओला भीख मंगवाथे, ओखर आत्मा ला कलवाथे, वो हमेशा नरक के भागीदार होथे। जय हो। अरे का होथे, नानकन मा हमन जिद्दी करत रहेन, हमन नादानी मा का का नहीं करे हन, वो कितना सहे हे, और हमन माँ बाप ला समझन नहीं, जीवन धिक्कार हे। जय हो। पार्वती ऐसे ज्ञान देते हुए गणपति महाराज ला कथे, बेटा, क्या बात है? ये मेरी आज्ञा है कि जाओ, यहाँ दुआरी में बैठे रहिबे, हाँ। अउ कोनो ला आन जान झन देबे। जय हो। दानव मानव पशु पक्षी देवी देवता कुछ भी हो, हाँ। हवा पानी सब रोक दो। वाह भाई वाह। गणपति महाराज कथे, हवा पानी रोकही वो? हाँ। तो कथे, हाँ, हवा पानी बंद कर दो। जय हो। ओ my God, हवा पानी बंद होही त जीना मरना हराम। जय हो। अब बिचारी अंदर चल तो दिस। हाँ। और कथे, माँ, एक थोकन, अउ जैसे माँ ले कहूँ लड़ाई हो गेन ता, तो मूसल ला धरा दिस, वो कपड़ा कूटे ला। जय हो। धराइस कथे, "इम ठठाबे अच्छा," कथे। जय हो। अउ कहूँ मोला भूख लगिस ता, बिचारी हा मोदक बनाए रहे, "ई ला खात रह बेटा।" जय हो। मोदक नहीं गम पात हा, मोमोज कस। जय हो। चिरई अंडा, आई ना, ओइसने धरा दे। अब कथे, "अम्मा, कहूँ मान ले जाए, कहूँ मैं लइका जात अस किटिया गे ता, त मुसवा दे दिन खेलत रहिबे," कहिके। जय हो। अब मुसवा एती ले ओती कूदय, बिचारा अपनो कूदत रहे। अब बिचारी पार्वती अंदर गइन तो, अउ लइका बइठ गे मुसवा ला धर के। जय हो। ओतके जुवर अचानक भट ले देख डरिस काला। आगे भोला गा ये दे आगे। आगे भोला गा वो दे आगे गा। कैलाशपति हाथ में त्रिशूल और डमरू धर के अलख निरंजन। लइका देख के अकबका गे, दादा। ए सरधंग कोने आवत हे? अच्छा। आगे भोला गा ये दे आगे गा। वो दे डमरू के बजैया, आगे भैया गा। अलख निरंजन। गणपति महाराज कथे, "ओ बाबा, इधर कहाँ आ रहे हो?" शंकर भगवान कथे, "लो, मोरे घर ए, मोला कैलाशपति कथे। मैं इहाँ के कैलाश के पति हूँ। आ ये मोर पटरी ल बिगाड़त हे रे, बीच रोड म चक्का जाम खड़े हे, शूटिंग वाले कर त। जय हो। तो कथे, कैसे? कैसे? हाँ। तो कथे, तैं कोन तेला बता। तो कथे, तैं पहिली बता। हाँ। What is your name? What is your name? तो कथे, हाँ, माय गौरी पुत्र गणेश। गौरी हा मोर दाई ए। हाँ। पार्वती हा मोर दाई ए। हाँ। शंकर भगवान कथे, पारेबती हा तो मोर बाई। जय हो। का? तो कथे, हाँ, पार्वती जब तोर दाई ए, त पारेबती हा मोर बाई ए। जय हो। ये आंय बांय मत गोठियाव कह। जय हो। मेरे दाई के बारे में मत बोलना। हाँ। अरे मैं तुम्हारा बाप हूँ रे रिश्ता में। त कथे, ए, वो इसना इसना बाप रेंगो कहत। जय हो। कोनो भी बाप बन जाओगे यार, हमर दाई बताए नहीं कुछू ना। शंकर भगवान गुस्सा के मारे कहे, हटाओ इसको कहत। जय हो। अउ टेंशन के मारे फेर कैलाश चल दी। हाँ। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को। बंद करो! आज कुछ नहीं मिलने वाला। हाँ? टेंशन में हूँ आज कहत हे। अच्छा। बइला महाराज कथे, क्या टेंशन में हो? जरा वो टेंशन को तो बता। जय हो। अउ का टेंशन को बताऊंगा, रात दिन चढ़ा हूँ तुम्हारे ऊपर, नहीं जानते कहत। हाँ। जाओ उस बालक को समझाओ, ओ लइका ला ओदे रोड में खड़े हे तेला कह। हाँ। लइका ला देखिस बइला हा, अम्मा, जय हो। अम्मा। जय हो। लइका कथे, काय अपन अम्मा ला खोजत आवत हे हरे? हाँ। अम्मा। कथे, आ, एक तोर ददा आ रिहिसे, फेर अम्मा, अम्मा कहत। जय हो। सढ़वा बइला पहुंचिस तो महाराज, धरा रा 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 रा। अम्मा। अम्मा। बइला के पूछी ल धर के जो घुमाइस तो महाराज महादेव के गोड़े फेंक। ओ अम्मा, अम्मा कहत रहे, पापा मेर पहुंच गे। जय हो। कहत हे, अम्मा। शंकर भगवान कथे, तोर पापा या बेटा, ए अम्मा कहाँ नरियाथस? तोला अम्मा ला भिड़ा रहे हंव खोजे ला, त पापा मेर आ गे। ओ my God, का करिहा? हाँ। इसने लड़ाई चे कहत हे। हेलो। आय? हाँ जी, यह आयोजन आप फेसबुक पेज में कृति कला साहित्य परिसर में देख सकते हैं। आप लाइव देखिए, सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन जरूर दबाइए। कृति कला साहित्य परिषद फेसबुक पेज में देखिए। काय सब्सक्राइब करा कथे का ओ? ए शरद भैया के जी, कृति कला साहित्य परिषद। स्प्राइट दबा कथे का? दबा दे बटन ला कहत हे त नहीं। जय हो। त शंकर भगवान के गुस्सा ला देख के, लाइव देखिए यूट्यूब में। त मोला तो देखाथे यूट्यूब मा लाइव प्रसारण। त एती इंद्र आगे, एक ठन हाथी मा 12 ठी सूंड़। हाँ। ओ, ए खसको उधर कहत हे। जय हो। ओती ले आगे कौन? कौन? ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी ला कथे, गणपति महाराज कथे, ए बाबा, सियान आदमी हो गे हस। हाँ जी। अउ तोर उमर टर गे, पर गे, लर गे। हाँ। अब जा, दाढ़ी मेछा पाक गे, बइठ रे। वाह भाई वाह। कौन हो? त कथे, बेटा, मैं सृष्टि रचाथंव, त तोर सृष्टि ले एती झन रचा, ओ डहर जा। जय हो। लड़के हैं, लड़कपन करते हैं। सियान आदमी जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। ओ जा ब्रह्मलोक म कह। हाँ। बिचारा कमंडल धर के रेंग दे। हाँ। अब ओती ले आवत हे कौन? कौन? हाथ में करताल लेके, लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। गोड़ लहुट कहत हे। हाँ। कइसे पिताश्री? अरे पिताश्री झन करे, ओती लड़ाई होत हे। जय हो। तो किधर? ओ कैलाश डहर। जय हो। तो कथे कैलाशपति डहर, तो कथे हाँ। विष्णु भगवान ला बता दिस, नारद का मतलब होता है नारा लगाना। जय हो। नारा लगाना। अब वो नारायण ला जाके बता दिस, नारद जी झकना के उठ गे। जय हो। नारायण कथे, "ए गरुड़, एती आ यार, का बोकर बोकर देखत हस? हाँ। आज कैलाश जाबो, कोन लइका उपद्रव करत हे ता।" अउ गरुड़ जी अपन पंख ला फैलाइस तो कहिबे। हाँ। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लगे। वो तो धीरे धीरे वहाँ उड़न लागे। जहाँ सबे कैलाश मा बइठे गा। विष्णु भगवान कथे, "ए बालक, तीन हठ को हटाओ, बाल हठ, नारी हठ और राज हठ। सीधा से हट जाओ यहाँ से, नहीं तो यही गदा म सुधरी जबे।" हाँ। गणपति महाराज कथे, "ओ चक्रधारी, छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे। छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे।" भइगे। एमन तो बॉम्बे ले आए हे। ओइसनेच वाला ए, ढिंटी तना नाना वाला। त गणेश भगवान ला जब गदा म, जब शुरू करे महाराज, वो विष्णु भगवान के गदा लूट के विष्णु जय। विष्णु कथे, "हाँ।" जय। कथे, "जाय, वही बैकुंठ डहर जाय।" वाह भाई वाह। जब विष्णु भगवान ला गदा पड़े महाराज, हाँ। शंकर भगवान के हृदय दहल गे। अरे ए मूर्ख बालक, हाँ जी। तुझे ज्ञात नहीं, हाँ। मैं देव में देव महादेव हूँ। वाह भाई वाह। त्रिशूल उठाए महाराज, हाँ। शास्त्र में वर्णन हे कि जइसे त्रिशूल ला पकड़े तो सही डमरू बाजे लगिन। जय हो। डम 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 डम। जय हो। जब डमरू के आवाज सुनिस, पार्वती के आंखें फड़कन लगिस। हाँ। पार्वती समझ गे कैलाश में डमरू बजत हे, यानी अनर्थ होने वाला हे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जइसे धरे, हाँ। पार्वती वइसने अपन कपड़ा ला धरे। वाह भाई वाह। त्रिशूल ला जइसे छोड़िस महाराज, वइसने पार्वती अपन पानी ला छोड़ दिन। जय हो। अउ जइसे त्रिशूल वो लइका के तीर म जावय, हाँ। वइसने पार्वती दरवाजा के तीर म आवय। हाँ। जइसे जइसे वो त्रिशूल लइका के गला डहर ला छुए बर करे, हाँ। वइसने पार्वती कपाट ला छुए बर करे। वाह भाई। अउ जइसे वो त्रिशूल लइका के गला ला धर काटिन महाराज, हाँ। भड़ांग ले दरवाजा ला। वाह भाई। बोल दे गौरी पुत्र गणेश भगवान की जय। हाय मेरे पुत्र हाय। मेरे पुत्र को किसने मारा? हाय परमात्मा, मेरे संतान, मेरे लाल को किसने मार दिया? मैं माँ हूँ और माँ ही जानती है कि लाल का मतलब होता है क्या। अपने खून से सिरजा सिरजा के अपने पुत्र की मैं शरीर को बनाई हूँ। आज इस पुत्र को लाड़ प्यार करके मैं बढ़ा के यहाँ इस आंगन में खेलने के लिए छोड़ दी। मेरे पुत्र की हत्या किसने की? नारद जी कथे, हो गे हमर काम, नहीं बाँचन कहा। पार्वती कहती है, हे देवताओं, आप तो देव के देव महादेव के संग हैं, मेरी संतान की हत्या किसने की? देव का मतलब होता है दया करना, मेरी संतान की रक्षा क्यों नहीं किए, क्यों नहीं किए, क्यों नहीं किए? किसने मारा? कौन है? कौन है? कौन है? कौन है? ब्रह्मा जी सिर झुकाए, भगवान विष्णु सिर झुकाए। कौन बताए कि कौन, किसको, किसने मारा? पार्वती कहती हैं, सुन लो, आज देव सभा सुन लो, शायद तुम्हें ज्ञात नहीं, निस्वार्थ प्रेम करने वाली केवल माँ होती है। जय हो। और माँ से बड़ा कोई प्रेम निस्वार्थ नहीं कर सकता। जय हो। और इस माँ की श्राप से बचने का उपाय भी कोई नहीं है। सामने आओ, सामने, जिसने भी इस अपराध, जघन्य अपराध, बाल हत्या का अपराध किया है। महादेव कथे, मैं जांव ददा, नी तो नी बांचे, कहत हे मोर। जय हो। पार्वती को समझाते हुए महादेव कहते हैं, गौरी, मैं ह धसाए हंव। जय हो। नारद जी कथे, हाँ, हाफ मर्डर नहीं, फुल मर्डर ही करे हे। एती झन ला हा तुंहरे ला, क्रोध ला। तब जाके पार्वती कहती है, महादेव, आप तो दया के सागर हैं। नारद जी कहथे, सुनबे त इहाँ रस्ता के देवता सस्ता अस्ता। जय हो। अउ सस्ता के देवता रस्ता म बइठे रथस। एक लोटा पानी तो दे त हम मनवांछित फल पा। जय हो। महादेव को पार्वती कहती हैं, क्या? मेरे पुत्र को जिंदा करो। जय हो। कहथे, नहीं, I no go. जय हो। What nonsense, my foot, कहा। कैसे? तो कथे, हाँ, इतना सुंदर पुत्र तो बनाए, मगर पुत्र के लायक नहीं। गौरी, तुम पुत्र का मतलब समझती हो? पुत्र का मतलब होता है पितरों को तारने वाला, जय हो। पिता का सहारा बनने वाला, पवित्र कहलाने वाला। ये पुत्र के लायक नहीं है, इसलिए उसके सिर को मैंने अलग कर दिया है। जय हो। आने मुड़ी जोड़, ओखर मुड़ी ह ठीक नहीं हे, मोर माथा ला इसने खराब कर दे। पार्वती कथे, ओला जिंदा करा, नहीं तो फेर जिंदा नहीं छोड़हूं तुंहर संसार। जय हो। तुम तो कालों के काल हो और मैं महाकाली हूँ। जय हो। काली काली महाकाली, काली काली महाकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। शंकर भगवान कथे, सुन ना, ये बात बता, ये लड़ई के जड़ तैं अस। जय हो। ये लड़ई के जड़ तैं अस। कैसे? वो अंदर के तरी के भीतरी म काय करत रहे, तेला बता। हाँ। एकरे बर तो ये कांड ह होय हे, मर्डर कांड ह। ते बताव अंदर, भाई तैं मोर पत्नी हस, जब मही नहीं आहूं, पत्नी के दर्द ल मही नहीं जानहूं, तो कोन जानही? हाँ। कथे बतांव, तो कथे हाँ, अउ नहीं बताहूं त लइका ल जिंदा नहीं करूं। जय हो। तो उस गुफा के अंदर मैं क्या कर रही थी, बताऊं? क्या? तो बोल, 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 काय बोलत हस? तो कथे, मैं टोनही सीख रही थी। ओइसने सीखबे अंदर म जाके? तो कथे, हाँ, वो अंदरे म सीखत रहेंव, अउ तोला झन जानही कहिके ये सब चरित्र ला करेंव, अउ बीच म आके तैं विघ्न बाधा कर दिए। महादेव कहिस, अच्छा बनिस रे, एखरे बर टोनही मन मारे जानथे, जियाए नी जाने कहिस। बीच म भंग कर दिए तो बनिच गे कहत हे, ना तो दादा, नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाई ओ गौरी। नौ दुर्गा तैं हा कहाई। ये मैया नौ दुर्गा तैं हा, तैं हा, तैं हा कहाई ओ गौरी। नौ दुर्गा तैं हा कहाई। ये मैया नौ दुर्गा तैं हा, जादू टोना आपके पास है और मेरे पास नहीं, इसलिए उस मंत्र को सिद्ध करने के लिए मैं गुफा के अंदर घुसी थी। हाँ जी। अउ तैं करबे त चमत्कार, अउ हमन करेन त अत्याचार। हाँ जी। अउ तोला बैगा कहथे, हमन ला टोनही कहत। हाँ। हैं? त ये गलत हे न महाराज। त कथे पार्वती, ध्यान देवा मोर कोती। लइका जनमाय अउ ददा ह गम नइ पाय, एह इंसल्ट नो हे, अपमान नो हे। हाँ। मेरा क्रेडिट खराब नहीं कर दिए। पार्वती कथे, अतका बड़े देवता आंव कथस, अपने लइका ला चिन्हे नइ पाय। हैं, लइका मोरे त तोर नो हे। हाँ। शंकर भगवान कथे का? का? अउ एला नइ जानन गजा मोर रथिया के झगड़ा ला नइ जानन। एला नइ जानन। बोल शंकर भगवान की। आप मन शिव पुराण के कथा सुने हव, अच्छा लगत होही ताली बजाहा, अउ नहीं तो चुपचाप पतली गली से निकल जाहा। कहे अर्जुन, क्या बात है? मैंने सतयुग का बात तुझे बताया। हाँ। और एक झन लइका के नाव बताया। कौन? कौन? बोल दे गणपति महाराज की जय। ये सतयुग म बिन ददा के लइका हे। हाँ। अब बताऊं? का? येला नइ जानय हो, वोला नइ जानय। काला काला नइ जानय हो, येला नइ जानय। कहे ये तो सतयुग के बात हे। हाँ। अउ त्रेता युग में बताऊं? का? बिन दाई अउ ददा के लइका होगे दादा। अर्जुन कहे, माँ कसम, तहूँ भला लगे हस यार, कहत। हाँ। सतयुग म बिन ददा के लइका बताय, अउ त्रेता युग म बिन दाई अउ ददा के लइका होही जी। हाँ। एती के मन काखर लइका हे बिन दाई ददा के? कोन कोन भागवत सुने, हाथ उठा। अब कहाँ उठा? नहीं उठा। भागवत का मतलब होता है भावनाओं की कथा बताना। जनरल नॉलेज वाला ये कथा भागवत के। एखरे बर तो मरे हुए जीव घलाव सुनथे जनरल नॉलेज के कथा ला। हाँ। कि हमन जीवन म का का नहीं कर पाए, अब आबो त करना पड़ही कहिके सुनथे। मर्यादा कथा रामायण हर हे, अउ जनरल नॉलेज वाला बोल दे श्रीमद् भागवत पुराण की जय। राम भगवान के 12 अवतार कला के हो रिहिसे, 12 कला के, अउ कृष्ण भगवान के 16 कला हे। जय हो। है ना? तो जोरदार ताली, बोल दे श्रीमद् भागवत पुराण की जय। ओहू कोती के मन बजाय करा, ओ कैमरा म आही तुंहर फोटो हा कथों मैं। कैमरा वाले हा जुलूम कर करके लेथे, बने ताली बजाथे तेखर मन के। ओ काय कथे, जुलूम काय कथे? Zoom, zoom. Zoom. ओ दे देखे, वइसने जुलूम कर करके लेथे ओमन बिचारा। जय हो। आय, तो त्रेता युग में बिन दाई ददा के लइका काखर हे? काखर हे? कोन हे? बिन दाई ददा के लइका कोन हे? कोन हे? मैं। बजाव ताली। अउ सही बजावत हे मन ओ, ओखरे डहर हो जहा का ओ? हैं? त बिन दाई ददा के लइका काखर हे? कोन हे? बताओ महाराज। श्री राम जय राम जय जय राम। बोल मर्यादा पुरुषोत्तम राम की। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय जय। हे। हाँ। 14 साल के बनवास राम ला जब मिलिस ना, हाँ। अयोध्या म जब वापस आइस, हाँ। रावण मेर जाके विजय प्राप्त होके, हाँ जी। पापी के संहार करके, भक्त मन ला तार के अयोध्या वापस लहुटिस। अउ जब सिंहासन में, बोल दे सीता के पति राम भगवान की जय। जब सीताराम जब बैठिस आसन में, तो यही संसार कहे लगिन का? का? एक झन कपड़ा कचइया मन कथे, "कस जी, ए निर्मलकर भइया, का ए? एहा वही दशरथ के बेटा ए का?" त एक झन मेलाराम साहू भइया कथे, "हाँ, वो तो आय, वही तो आय भाई।" जय हो। त कथे, "ये वही दशरथ का पुत्र है जो पत्नी के प्रेम में भगवान अवतारी मर्यादा पुरुषोत्तम राम को 14 साल के बनवास दे दिया।" जय हो। बोल दे सीतापति रामचंद्र की जय। त वही दशरथ अपन पत्नी के प्रेम के चक्कर में घोषणा कर दिस कि मेरा बेटा राजा बनेगा, अउ वो पत्नी के प्रेम के चक्कर में, वचन के चक्कर में, दशरथ कैकई के चक्कर में देखो, 14 साल का बनवास दे दिया। जय हो। अउ अपने हार्ट अटैक में मर गे। जय हो। दशरथ हार्ट अटैक में मर गे। हाँ जी। अउ फेर ओखर बेटा मर्यादा पुरुषोत्तम राम भरत ल बइठारे ल गद्दी म छोड़ के लक्ष्मण ल बइठार लेतिस, शत्रुघ्न ल बइठार लेतिस, अपन पत्नी ल बइठारे फेर। जय हो। कोन कहत हे? बोल दे निर्मलकर महाराज की। ये शब्द के इशारा ल भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम समझ गे। जय हो। कि मोर पत्नी सीता बइठे हे त एमला एखर छाती म कोदो दरत हे। जय हो। सीता ला कहत हे, "सुनत ह, ध्यान देत ह तोती, प्रजा मन कई झन उठ उठ के रेंग दिन ना।" त कथे, "ए आगू म बइठे रिसे ना, ते मन काबर रेंगिन जाने?" काबर? भजन कीर्तन सार हे। हाँ। आ ये उठ उठ के रेंगइया मन सब बेकार। जय हो। हमन ठेका बिहनिया ले हन, रथिया नी ले हन। हमन भागवते सुनबो, महाभारत नी सुनन। अर्जुन कथे, "ओमन खाए लगे हे, खावा तहाँ गावा तहाँ फेर आवा।" जय हो। वही तो ड्यूटी हे 9 दिन के कहत। हाँ। ता क्या बताऊं? तो कथे, "का बताबे? मोला एक बात समझ नहीं आथे।" का बात हे? सब बात तो ठीक है, परंतु जानकी, तुमको जानकारी रहना चाहिए कि संसार में हम जग कल्याण के लिए अवतार लिए हैं। हाँ। मर्यादा पुरुषोत्तम राम हैं। हाँ जी। हम जैसे करेंगे, वैसे हमारे संतान करेंगे। वाह भाई वाह। अब आजकल के नारी मन कथे, "हमर नान का लइका कतका टैलेंट हे ओ।" जय हो। मोबाइल कोचकथे, अपन पापा ला चीन डरथे। जय हो। ओला अंकल कहथे, जय हो। ओला आंटी कहथे, जय हो। तहाँ घंटी ला बजा। जय हो। तो बहिनी हो, मैं यहू बात बता दंव, जनम कुंडली महाराज नी बनाय, महतारी मन बनाथे। कैसे? 9 महीना ले जो पेट म रथे ना, तो महतारी मन 9 महीना तक ओ लइका ला सिरजाथे। जइसने खाहा, जइसने पीहा, जइसने सोचिहा, जइसने देखिहा, जइसने जाहा, जइसने देहा, जइसने लेहा, तइसने पाहा। जय हो। अब आजकल के मन कहाँ कुकर के सीटी कई ठन परत हे, मोबाइल ल टेकाए, "हाँ मम्मी, मोर सास ओती गए हे, ले बाद म गोठियाबो।" जय हो। अउ मन कथे, "हाँ पापा।" अउ गए कुकर ह ओढ़। जय हो। के सीटी परत हे, ओला खुद गम नहीं हे। हाँ। रात दिन अउ पति मन बिगाड़त हे पत्नी ला। कैसे? ए, कोई भारी काम मत करना, बच्चे को धक्का पहुंचेगा। जय हो। वो कहाँ धक्का, बाढ़न भर देता हूँ, धक्का मार के निकालही हो। जय हो। पहिली के नारी मन कैसे खेती किसानी करे कस बहिनी? हाँ। हैं? झउहा झउहा गोबर कचरा ल करन, हमर लइका बुलंद रहे। अभी के टूरा मन फोसवा दे जा। जय हो। प्रसाद ला ले आदमी तो हाथ पिराता है कथे। जय हो। अब हमर छत्तीसगढ़ के गांव के लइका देखबे, रेमट भले चुचुवात रहे, मगर बोहे हे टमटम। हमर लइका मन घाम म घूमत रथे, ठंडा म अइसने घूमत रथे, ओला जुड़ सर्दी नइ धरे, नहीं गो? हाँ। अरे टूरा मन ला का बताओं रे, ता तो मैं बइहाय एखर बर रे। त वो ददा मन कहत रथे, "तुम कुछ भी काम मत करना," त बिचारी ओहू मन के का दोष हे, तुहरे मन के दोष हे। मोबाइल ल बइठे बइठे पोंछत हे। अब वो लइका होवत हे, त दाई अपन दाई ददा बना, ओ झन पूछा, वो मोबाइले म खेलत हे वो लइका। तो दाई ददा हो, ए भविष्य ल मत बिगाड़व। मैं पंडवानी गाय आए जरूर हंव, मगर कुछ कुछ कथा भी बतात हंव। ये ज्ञान के माला ल धरव, क्योंकि हमर मंडली के नाम